एक गांव में एक झन डोकरी रिहिस। ओकर एक झन बेटा रिहिस, जऊन ह निच्चट लेड़गा अउ कोढ़िया रहय। डोकरी ह गांव में बनी-भूती करके दू पैसा कमावय, उही आमदनी में दूनों महतारी बेटा के गुजारा होवय। उपरहा में लेड़गा ह अपन संगी जंवरिहा मन ला बने खई खजाना खावत देख के ओइसनेहेच जिनिस के मांग अपन दाई ले करय। अब बेचारी गरीबिन डोकरी ह लेड़गा के मांग ला कहां पुरोय बर सकतिस? एक दिन लेड़गा ह पान रोटी खाहूं कहिके अब्बड़ जिद करिस। बेचारी गरीबिन काय करय, एक डहर दुलरुआ बेटा के मया अउ दूसर डहर बैरी गरीबी। फेर महतारी के मया तो मया होथे। कहूं कर ले मांग जांच के डोकरी ह चुनी भूसी लानिस अउ लेड़गा के खाय बर पान रोटी बना डारिस। रोटी ह एकदम गाड़ी के चक्का बरोबर गोल बने रहय। ओला देख के लेड़गा ह गजब खुश होगे। रोटी ला खाय बर छोड़ दिस अउ खेलौना असन खेले बर धर लिस। पान रोटी ला चक्का असन अपन अंगना म ढुलोय लागिस। रोटी ह उही मेर ढुलय अउ चुप ले माड़ जाय। फेर एक बेर अइसे ढुलिस कि घर के मोहाटी के ओ पार निकल गे। लेड़गा ह पाछू-पाछू दौड़िस। रोटी ह ढुलत-ढुलत गांव के बाहिर निकल गे अउ जंगल डहर ढुले बर लग गे। लेड़गा ह ओला पकड़े के उदिम करिस, फेर रोटी पकड़ाबे नइ करिस। रोटी ह ढुलत-ढुलत अइसे घनघोर जंगल में पहुंच गे, जिहां सुरही गइया मन के कोठा रहय। रोटी ह उही कोठा में घुसर गे। लेड़गा घला पाछू दौड़त-दौड़त कोठा में पहुंचिस, तब देखिस, कोठा में मनमानी गंदगी रहय। गोबर ह दलदली बरोबर होगे रहय। नान-नान बछरू मन गोबर में छड़बड़ाय रहय। लेड़गा उहां अपन पान रोटी ल खोजे लगिस, फेर रोटी ह मिलबे नइ करिस। अब ओह रोटी के लालच में सब गोबर ल साफ करिस। तीर तखार के गोबर, कचरा, कांटा, खूंटी सब ल बने रपोट के साफ करिस अउ कोठा ल खल्हार बहार दिस। तीरेच के नंदिया में सब बछरू मन ल लेके बने चिक्कन धो दिस अउ लान के कोठा में ओलिहा दिस। बेरा कतका बेर निकल गे, लेड़गा ल पता नइ चलिस। जब भूख लागिस तब फेर ओह अपन पान रोटी ल खोजे लागिस। अइसे तइसे करके सांझ होगे। अब लेड़गा ल अपन घर जाय के सुध लागिस। ओह आधा डर आधा बल करके घर जाय बर कोठा ले निकले लगिस। तब बछरू मन किहिन, "ममा, तैं ह हमर अब्बड़ सेवा जतन करे हस। हमर दाई मन ल आवन दे, तहन चल देबे।" बछरू मन के गोठ ह लेड़गा ल गजब नीक लागिस, काबर कि ओकर एको झन बहिनी तो रिहिस नहीं। आज तक कोनो ओला ममा तक कहे नइ रिहिस। लेड़गा ह उहिंचे गाय मन के अगोरा करत रुक गे। संझाती होइस तहन सब सुरहिन गइया मन जंगल ले चारा चर के अपन कोठा में पहुंचिन। कोठा ल एकदम साफ सुथरा अउ बछरू ल एकदम चिक्कन देख के गाय मन अचरज में पड़ गे। ओमन बछरू ल पूछिन, "इहां के साफ सफाई ल कोन करे हे?" बछरू मन किहिन, "दाई, हमर ममा आय हावय, उही ये सब बूता ल करे हावय।" बछरू मन लेड़गा डहर इशारा करके सब बात ल बता दिन। सुरही गइया मन लेड़गा ल किहिन, "सिरतोन में भइया, तैं गजब मयारू हस, हमर लइका मन के सेवा जतन मन लगा के करे हस। हमन मन के देख रेख करइया कोनो नइ हे। तैं ह इहेंच हमर मन संग रहि जा। आज ले हमन भाई बहिनी बन जाथन। सुख दुख में एक दूसर के संग देबो।" लेड़गा तैयार होगे। अब रोज लेड़गा ह बिहनिया ले सूत के उठे अउ कोठा के साफ सफाई करय। बछरू मन ल नंदिया म लेके धोय अउ चराय। गाय मन बर चारा पानी के व्यवस्था करय, बदला में गाय मन के दूध पियय। अइसने अइसने अब्बड़ दिन बीत गे। दूध घी खा के लेड़गा के देह ह सोन बरोबर दमके लगिस। केंस ह घलो सुनहरा होगे। शरीर ह पहलवान मन कस बलवान होगे। एक दिन सुरहीन गइया मन किहिन, "भइया लेड़गा, तोला हमर सेवा जतन करत गजब दिन होगे। आज ले तैं ह नइ मांगे हस, हमन तोर सेवा जतन ले गजब खुश हन। तोला जउन वरदान मांगना हे, मांग ले।" लेड़गा किहिस, "बहिनी हो, तुंहर मया ह मोला मिले हे, एकर ले बड़े वरदान अउ का हो सकत हे? बस तुंहर सेवा करत मोर प्राण छूटे, इही वरदान देवव।" फेर गाय मन लेड़गा ला वरदान मांगे बर गजब जिद करे लगिन। आखिरी में लेड़गा सोचिस, ये मन से अइसे वरदान मांगना चाहिए, जउन ये मन दे बर झन सकय। लेड़गा कहिस, "तुमन ला देनेच हे, तब मोला कोनो राज के राजा बने के वरदान देवव।" सुरहीन गाय मन लेड़गा ला राजा बने के वरदान दे दिन। वरदान सुन के लेड़गा ह मने मन हाँसत रहय। ओह सोचय रहय, "मैं जनम के लेड़गा कहाँ के राजा बन जाहूँ? अउ इहू बहिनी मन निच्चट लेड़गीच आय।" एक दिन के बात आय, लेड़गा ह बछरू मन ल नंदिया म धो के चरे बर छोड़ दिस अउ अपन ह बने लगर लगर के नहाय बर धर लिस। ओकर मुड़ के अड़बड़ अकन केंस ह झड़ गे। लेड़गा ह सोचिस, "मोर अतेक सुंदर केंस ह पानी म बिरथा बोहा जाही।" ओह तुरते महुआ पान के दोना बना के अपन केंस ल रख दिस। फेर केंस ह लहरा के सेती पानी म बोहा गे। केंस ह बोहावत बोहावत दूसर राज में पहुंच गे। उही बेरा में ओ राज के राजकुमारी ह अपन संगी सहेली मन संग जल क्रीड़ा खेले बर नंदिया में आके पानी म डफोरत रहय। तभे ओला बीच नंदिया के धार में बोहावत दोना दिखिस। राजकुमारी ह अपन सखी सहेली मन संग तउँरत नंदिया के बीच धार में जाके ओ दोना ला पकड़ लिस अउ देखिस। दोना में सोन असन केंस देख के राजकुमारी सोचे लगिस, "जब केंस अतेक सुंदर हे, तब ओह कतेक सुंदर होही, जेकर ये केंस आय। जरूर ये कोनो बड़े राजा महाराजा नहीं त राजकुमार के होही।" राजकुमारी मने मन उही मेर परन कर दिस, "अब मैं ह कोनो संग बिहाव करहूं, त बस इही सुनहरी केस वाला राजकुमार संग।" राजकुमारी ह जल क्रीड़ा करके अपन राजमहल म लहुट के आ गे। ओह मन अपन सुध बुध ल भुला गे अउ रात दिन बस उही सुनहरी केस वाला राजकुमार के बारे म सोचत रहय। हंसना, खेलना, खाना, पीना सब भुला गे। राजकुमारी के अइसन दशा देख के राजा रानी मन संसो म पड़ गे। एक दिन राजा ह ओला पूछिस, तब राजकुमारी ह अपन परन ल बता दिस। राजा ह ओला गजब समझाय के उदिम करिस कि अनचिन्हारी मनखे मन ला बिना पता ठिकाना के खोजना भूसा म सूजी खोजे असन बहुत कठिन काम आय। फेर राजकुमारी अपन जिद म अड़ दिस। बिहान दिन राजा ह राजभर म ढिंढोरा पिटवा दिस कि जौन ह सुनहरी केस वाला राजकुमार के पता लगा के राजमहल म लाही, तौन ला एक थारी सोन के मोहर इनाम दे जाही। राजभर के मनखे ओ राजकुमार के पता लगाय बर भिड़ गे, फिर ओकर पता नइ चलिस। आखिरी में ओ राज के एक झन मंत्री ला उपाय सूझिस। ओह अपन सैनिक मन ला किहिस, "ए सुनहरा केस ह नंदिया में बोहावत आय हे, मतलब ओ राजकुमार कोनो नंदिया तीर के राज के होही। तुमन नंदिया के खड़े खड़ तब तक आगू बढ़व, जब तक ओकर पता नइ चल जाय। सैनिक मन ओइसनेहेच करिन। साल भर के राशन पानी धर के ओमन नंदिया के खड़े खड़े रेंगे लगिन। 7-8 महीना के बाद में ओमन उही जंगल म पहुंच गे, जहां सुरहीन गैया मन के कोठा रहय। ओमन देखिन, नंदिया के खड़ में एक झन पहलवान असन मनखे नान नान बछरू मन ल धोवत रहय। सैनिक मन तुरते ओकर तीर पहुंच गे। ओकर मुड़ के सुनहरी केस ल देख के चिन्ह डारिन अउ राजकुमारी के जिद के बात ल बता के अपन संग चले बर कहिन। पहिली तो लेड़गा ह तैयार नइ होइस। जब सैनिक मन गजब जिद करिन, तब ओह कहिस, "जाय बर तो जाहूं, फेर पहिली मोर भांचा अउ बहिनी मन ल पूछ लेथंव।" सैनिक मन समझिन, कोनो मनखे ल पूछही। फेर जब लेड़गा ह ओमन ल सुरहीन गैया के कोठा में लानिस, तब ओमन अचरज म पड़ गे। संझाती बेरा जब सुरहीन गैया मन जंगल ले चर के लहुटिन, तब लेड़गा ओमन ला सब बात ला बता के राय पूछिस। गाय मन कहिन, "भैया, तैं भुला गेस, काय वरदान मांगे रहेस? हमर दे वरदान ह अब पूरा होगे। हमन के जतन भाव करे हस, एकरे ओकर फल आय। जा, कोनो राज के राजा बन के बने खाबे कमाबे।" बछरू मन किहिन, "ममा, फेर हमर मन के सुरता ला झन भुलाबे।" लेड़गा ह सैनिक मन संग चल दिस। लेड़गा के गौ सेवा के बात ला सैनिक मन के मुंह ले सुन के राजा ह गजब खुश होइस अउ कहिस, "गऊ ह तो हमर माता आय, जौन मनखे गौ माता के सेवा करथे, ओह जिंदगी भर सुख संपत्ति पाथे।" राजा ह खुश होके लेड़गा के संग अपन राजकुमारी के बिहाव कर दिस अउ अपन आधा राज के राज ला दे के राजा बना दिस। मोर कहनी पूर गे, दार भात चूर गे।